आहा माता कमला आय बहुत ध्यान लगे ये देवी अवश्य सहारा रहना। तोहरई सुमारी के गई सब हाल गई लियई। अब यही के नगार में के माइयो। आगे माँ आता जी सगर नगर से हई बेलू घूमी फिरी ला आबला अब की होता नगारिया में माँ आता जी। आहे माँ आता जी। आहे माता कमला सगरो नगारा सह घूमे फिरया नला। अब यही के नगार में के माइयो। आई माता याद रखी हाथनी आवत नजारी या ना गई माता कावला बेटा परदेसी यापन जुलाई के दीनवन के माता रखी है ने। अपना चरिया लगे मारे कमला, बेटा परदेसी अपने। सोने यावरा आदाना गे माता गे रखी है अब दादा जारी आना या हे जादा दावा जखनी पाला तब है अजुलाई के दीनवन के माता रखी है ने। अपना चरिया लगे मारे कमला, बेटा परदेसी अपने। सोने यावरा भैया यहाँ के नहीं हरा दिया भारत नया यऊ समाज जी यहाँ छोड़ न हो भैया यहाँ के आजू दिन भारत आने समाजी यहाँ में छोड़िए होने। भैया सुनी हाने अरबा खरबा यौ सवा राजा भरौला के रे भैया सुनी होने आजू दिन खनवा ने यो समाज भाई राजा बखरिया के। अजु के रबी नमा हो भैया सुनी हाने अरबा खरबा यौ सवा बखरी शहर के हो रे भैया सुनी होने आजू दिन खनवा ने यो समाज भाई बखरी शहर के ने। भैया चलत ही रे अगला रैया ने यौ सवा सासू जमैया हो रे आजू दिन चलत ही ने यो समाज भाई सासू जमैया ने। अजु के रबी नमा हो भैया जादू की हरदिया झगड़ा ने यौ सवा सासू जमैया हो रे भैया जट्टू के आजू दिन झगड़ा ने यो समाज भाई सासू जमैया ने। ये भी चलन रे आज दिन चलन ने गे भाई कम राजा भखरिया है रे देवी चलल होने आज दिन चलल होने समाज भाई राजा बखरिया ने। आ माता कमला चाचा जी हाँ बाबू चाचा जी हाँ बाबू ई जतिक बड़ाती सब हमारे कठियारी जे की वास्ते रहे चाचा जी। हाँ बाबू ई जते ई समाज बैठल छ सब तोर बराती यानी कि कठियारी जाके वास्ते। चाचा जी बोलो आय यदि दरवाजा पर से समाज लौट कर चले जेता चाचा, हाँ, बहुत बड़ा नाम उल्लंघन है ते चाचा जी। एहन कोनो जग सोचा ताकि सर समाज के भोज भात दे देवे, खुशहाली मनेते चाचा जी। सुने बाबू, ई चौथापन अवस्था में हम कौन एहन जग सोचियो? चाचा जी, हाँ, हमारे सोचब काम करते चाचा जी। अरे किया ने हो? तो सुनो सुनो हो चाचा, सुन ले। बोलो बाबू। आज के राती इना मान हो चाचा यावा हमारा सन। अंदर में कुर्सी है, भेज दीजिए 2 कुर्सी वहां। हर दिया छोटी छोटी चाचा हो बीमारिया, शादी गवान पाहुन। माता कमला है। दुलारा रे किया बोली ने, आजू दीना बोलल ने रे सहोदरा, बोलिया कुबोलिया रे ने। हमारा के हर जिया जाला लैना चाचा हो सहोदरा, हमारो करम हो। दुलारा रे किया बोली ने, आजू दीना बोलल ने रे सहोदरा, बोलिया कुबोलिया। हाँ बाबू। ये भीषण शोक के मतलब की भेली चाचा जी? बेटा, ये भीषण शोक के मतलब यह भेल कि तोहर शादी हम एक बचपन में कह दिलियै। चाचा जी, हाँ, हमर शादी भए गेलै चाचा जी? हाँ बाबू। कतऽ भेलै चाचा जी? बेटा, तोहर शादी हम बखरी शहर में कह दिलियै। तोरा साउस के नाम छियै बहुरा मर्रैन। अच्छा। बहुत जादूगिरनी छ बेटा। चाचा जी। हाँ बाबू, जब तोरा शादी में हम 100 लाख बराती शादी लिए रहे, सबके तोहर बुढ़िया साउस बहुरा मर्रैन मार के खा गेल, मार दलको सबके, जते के चीर अबरण रहे सब, सबके सलकी भोटिया बनेलको और चाचा जी। जते लाठी रहे सबके जलावन बनेलको। तू डरे छ चाचा जी? बाबू, ई डरे वाला बाते छे। चाचा जी। हाँ। आज शादी के बदला बस दुरागमन में सधेबे चाचा जी। ना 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 बाबू, ई यह बात मौका छे चाचा जी। बेटा, जतक समाज ई कठियारी बराती जे के वास्ते रहे, हाँ, सबके दुरागमन में बराती ला जेबे चाचा जी। बाबू, वही ठिन के नाम नहीं ला बेटा, वही ठिन के नाम यदि लै छक त हमर छाती धक धक करे लगैया। से किया चाचा जी? बाबू, उतने टा बात नहीं, तोरा जे हमर बाप से लए के भागलिए, हमर 3 कोस पर बमरिया आंख मार देलकै। ओ चाचा जी, यदि तोरा शादी केनाइ छै तो दोसर जगह ओकरा से सुंदर लड़की खोज के हम तोर शादी नहीं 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 चाचा जी, यदि एक शादी भए गेलै चाचा जी तो दोबारा शादी केदावे नहीं कह सके। की बात है छक? की कहले 3 कोस पर बामा भाग के आंख ला लेलकै। हाँ चाचा जी। बेटा। ओए चाचा, या तारा बाटे ने अब दला हरियाणा चाचा होती वालिया मगजा समाइल हो। चाचा जी। हम तो कहै छियै तू पार नहीं पैबहो, छोड़ दा वैठिन के बात के भूले जा। चाचा जी। हाँ। तू डरे छे चाचा जी? हाँ बाबू। आय 12 बरस से भाठी राज बंगाल में हिरिया जिरिया मोहनी गुरमन के पास में अपन जीवन बर्बाद कर दिली चाचा जी। हाँ। सब गेले पूरा पश्चिम रुपया पैसा कमा के लावल के चाचा जी। हाँ। हम जादू के पोटरी लावली चाचा जी। की कहलो? सब आजू के राती माने हो चाचा यार हम हूँ हौने हर दिया लावा लौन चाता हो सहोदरो जादू के पोटारी सुना तोहर की कहना छै? सब गेले पूरा पश्चिम उत्तर दक्षिण रुपया पैसा कमैले आ तू जादू के पोटरी न लग गया। हाँ हाँ चाचा जी, आय 12 बरस से भाठी राज बंगाल में भेड़ा बन के रहलिए, बड़ा बड़ा कष्ट काट के रहलिए चाचा जी, दुबड़ी खर खा खा के रहलिए चाचा जी। तो सुन बाबू, यदि तू हमरा एते विश्वास के साथ कहै छ त हम कोनो काज बगैर मनमा खवास से पूछला बगैर नहीं करे। चाचा जी। हाँ। अपन मनमा खवास छेबे के लिए चाचा जी। हाँ हो। जल्दी बुलावा और जल्द सिन बराती साजा चाचा जी। ठीक छे बाबू। आरे दू दुलारा आरे जलदी से आई है रे बाबू चाचा ना जदी कने आई बेन कार रे खवासी। प्रणाम चाचा। खुश रह बाबू। अरे एगो बात जान लो? जी नहीं चाचा, की हम जानबे कहलक नहीं है ना ताजा नहीं है लबा। कहै छियै की बात? तोहर जे भाई रह तोहर बोली हाँ। ऊ आ अयलै आइ 12 बरस पर ऊ लौट के घर अयलै। आहा चाचा। हाँ बाबू। बिसरल शोक का आद आड़े छ। आय हमार भाईजी रहते थी गांव के समाज आय हमरा बहन के इतना कैजन कल के साथ में तोर भी कल का। अरे हम सही कहै छियै। सुनक आय हमार भाईजी रहते थे ई दशा नहीं होती ई समाज बैठ के हमरा द्वार पर कोई फैसला नहीं लेती है। कहाँ छे? हाँ हे अच्छे हो। बजवा हे। दे। आ भैया खमसा, अरे ए, इमहर सुन। सिस्टम में रहा सिस्टम में। अरे तोर छोटका मौली में छियो भैया खमसा गर्वी दयाल सिंह। देव हाथ नहीं दिए। अरे तू मोलिम छिया कुछ छिया तो अपना लिया हमरा लिए नहीं। अरे हमरा नहीं पहचाने छी के? सुनो जे कहै छियै से सुनो, हमरा पहचानै छो? हाँ हाँ भैया खमसा, किया नहीं? लेकिन हम तोरा नहीं पहचानै छी। अरे तोर भाई हम छोटका मोलिम छी भैया खमसा। बस भाईजी मुंह में ब्रेक लगा ले। आज ती हमार भाईजी रहत क्या ई गांव के समाज हमरा बहन के इतना गैजल नहीं करती है। सास के साथ हमरा चाचा जी के चमड़ा खाइ लेलकै। हम अबर हियै समाज के बीच में जे बाबू किया ना करे छक हमरो जते मारलक हमार गैर फूले देलकै। अरे भैया खमसा इधर सुन, तू हमरा नहीं पहचान ली? जी नहीं। ठीक ठीक जे हमरा भाई कहलक हमर हृदय जुड़ा गेल। तोरे सन के हमर भाईजी सकल सूरत पहिने रहे। आइ 12 बरस बीत गेलै अने 13वां साल लागि रहल छै। तू जा कि हमर भाईजी छिया चाचा हो। हाँ। छिनारी भ्याती तो ककरो भ्या बने। रे अरे पागल के फैक्ट्री, चाचा के गाली दै छै लोग रे। हमे चाचा के गारि नहि दै छियै। चाचा एहन चाचा तऽ ककरो हेतऽ। इने बा ए ए इने बा। हाँ बोल भैया खमसा। जब तू हमर मोलिम छियक, हमर भाई छियक, तू 12 बरस से कते रह किया रह आ किया एलह, कह देबहक तऽ सही बात नहीं चाचा हो। हाँ बोले। अलमारी खोल के बंदूक लेना आबो। रे बंदूक की कर? अरे बंदूक के तो धमकियो दल कोई पता नहीं छो। बंदूक के सुना क्यों कहै छै कि बंदूक की हेतै? बंदूक के चाउमीन बनेबै। लाल रोशनी नहीं मारिए बच्चा है, बच्चा के है उधर से लाल रोशनी मार रहा है। हाँ बोलो। जब तू 12 बरस से कते रह किया रह आ किया एलह, कह देबहक सही बात तब तो ठीक छ, नहीं तो भाईजी जेना ई समाज हमरा के कोयला में जला देलकै, आइ तोरा फुर्सत नहीं हेतौ। भैया खमसा। हाँ बोलो। एक बचपन में हमर शादी भेली भैया खमसा। हमरा शादी में चाचा जी सोजन लाख बराती साजल के राज बखरी शहर, और हमारे सौस जे छे बहुड़ा माता सब बराती के जितना चीर वरण रहे सबके तोशक तकिया बना लेलके, हेलो। जितना लाठी रहे सबके जलावन बना लेलके। हेलो। और ये इस पाठ पे खुश होकर आप है गोलपाड़ा समिति सूर्य नारायण पासवान, आप है गोलपाड़ा समिति सूर्य नारायण पासवान, जिन्होंने शानदार 1 से 1 रुपया से हमारे तमाम कलाकारों को नवाजे हैं। नवाजने के लिए हमारे पार्टी कोर्ट से लाख लाख धन्यवाद। भैया खमसा। हाँ बोलो। जितना लाठी ठेंगारे सबके जलावन बना लेलके भैया खमसा। और जहिना हमरा मारे के वास्ते चल चाचा जी जहिना लाके भागले, चाचा जी के 3 कोस पर बामा भाग के आंख ला लेलके भैया खमसा। और वही समय में जहिना राज भरोड़ा लिए भैया खमसा, इस सब समाज हमारा मार के राज से भगा दिलके। वही समय में विरोध से भागती भागती तिलजुगवा नदी में जाके गंगा माँ के साखी रच के गंगा में झप ले लिए भैया खमसा। वही समय में भाथी राज बंगाल से हिरिया जिरिया गुरमैन मोहनी बंगाली तिलजुगवा नदी में नित्य दिन स्नान करके इंद्र कविराज के नाच गान करे ले जा रहे भैया खमसा। वह हमरा नया जिंदगी दिल के भैया। हारे दो ऊला आरे एक बात संग साथारा कहली हवा भेलैया चीन रे खबर आसिया। आ भैया कमसा। भाई जी। आई एक बचपन से संग साथ में आ, लेकिन तू हमरा नहीं पहचान ली भैया खमसा। चाचा। हाँ बाबू। हमें चिन्ह से भटक के लिए चाचा हमरा से गलती भेलै। हमार भाईजी बहुत कष्ट काट के आइ 12 बरस हमरा दरवाजा पर लौट के अयलै चाचा। हाँ बाबू। खुश रह भैया खमसा। भाईजी। भैया खमसा। हमरा से गलती भए गेलै, एते दिन तक अकेला ने रहियै भाई में हो। हाँ हाँ। अब आबि नहि गेलहक। भैया खमसा एक बात कहियो। की बोलो? अब हम आबि नहीं गेलियो रे। हाँ भाईजी। कुश के कुशपुतर मांग देने माना हमरा मुख मांग दे के संस्कार कर दे भैया। नहीं भाईजी गलती भेलै, ई बात नहीं बोलिए, जे है करे भए गेलै। आब तऽ तू आबि नहि गेलहक हो। इतना दिन भी भाई में अकेला ई गांव वाला बहुत कुछ कह रहे, लेकिन अब जरा भाई भए गेलिए, अब हिम्मत देख लेबै समाज के जे की छियै समाज। भैया खबसा, हाँ। 10 काला पहाड़ होइ छै भैया खबसा। 10 काला पहाड़ छियै अपना लिए। आदि 10 कह दे तो एक आदमी जिंदा छै तो सही में जिंदा छै, 10 यदि कहत तो मरि गेलै तो मरि गेलै भैया खबसा। चूंकि 10 एक काला पहाड़ होइ छै भैया खबसा। ठीक, 10 काला पहाड़ कानून पर कानून से खिलाफ जेते ये नरेंद्र मोदी मानने वाला नहीं। भैया खबसा इमर सुन, एक बात कहियो। हाँ, बोलो। ई जतेक समाज छै हमरा दरवाजा पर बैसल, हाँ, ई सब हमार कठियारी यानी बराती जे के वास्ते नहीं जी रहे। एकदम गेट आउट। हमरा अरे ओना नहीं आदि अपना दरवाजा पर से समाज लौट कर चल जेते अपन अपन बहाल, बहुत बड़ा नाम उल्लंघन हेते चाचा जी के भैया कब्जा। एहि समाज के की होना चाहिए? एहन कोनो जग सोच ताकि सर समाज के भोज भात दे दिए, खुशहाली बनेते भैया खबसा। एना करो, कोनो जे जग करबै तऽ बढ़िया जग, सत्संग कए दै छियै। जग नहि भेलो। भगवती मूड़न कए दै छियै। नहीं। अठजाम कए दै छियै। इहो नहि भेलो। चाचा के मूड़न कए दिए। अरे पागल के फैक्ट्री, चाचा जी की बात के चलो। हमें गंगा महारानी के सुमरलियै, कहलियै हे गंगा महारानी, हाँ बोल। हमरा चाचा सन के जे हमरा बेटा भए जेतै तऽ हमें चूक राखबै। और अब है अरे इनाम के दौर में ये दोनों भाई के मिलन के खुशी पर आप है छोटू कुमार घर जदिया, आप है छोटू कुमार घर जदिया, जिन्होंने शानदार 51 रुपया से हमारे तमाम कलाकारों को नवाजे हैं। नवाजने के लिए हमारे पार्टी की ओर से लाख लाख धन्यवाद। ठीक भैया खमसा, हाँ बोले। हमारे सोचब काम करता हो। किया नहीं, दोनों भाई छियै, आब एक बन गेलियै दोनों भाई। सुन सुन रे भैया खमसा, सुन लिए दिल दर्द की। बोलो भैया खमसा। हाँ। चाचा जी कल के बचपन में हमार शादी भेली भैया खमसा। के कहलका? चाचा जी कहलके कि हमार शादी एक बचपन में क्या दिल के भैया खमसा। कहते राजबखरी शहर में, सलोना में। चाचा कहलका यो? हाँ हाँ। जा दीदी चाय बनेल के जाके जल्दी बिकाबो। अच्छा तो ठीक छे। एहो बाबू हो, एहो बाबू आपने बचबै हो, चाचा हो रे जो रे बेटिया चोट के जन्मल रे। तोरा अभी तक भगवान माथा नहीं दिलको, एते टाके भए गेलिय, केकरा करते रही रे? भाईजी के की कहलक जे तोहर बखरी शहर में शादी भए गेल हो? अरे हमें अब झूठ बाजता हूं। एहो बाप जल्दी भए रे। रे तोरा अभियो ज्ञान नहीं छौ, बाप पिती के गारि नहीं दै छै लोग। चाचा जी। हाँ। तोरा ख्याल छ ने सब बराती के बहरा गोढ़िन खा पी के बराबर के देलकै। हाँ से तऽ ख्याल। 3 कोस तोहर आँखि लए लेलकौ। हाँ। हमें कुशियार जंगल में की करे लिए से तऽ भगवाने जाने छै। की करे लिए? बाबू कहै छै ओकरा कहियो शादी नहीं भेलै, ओकर शादी दोसर करबै बकरी। रे हम झूठ नहीं बाजबो। बोली माँ। हमरा तू चौथा पन में कहै छै झूठ बाजै ले, ई हमरा साथ नहीं हेतौ। जो ने बाप चली भ्या मरिए। रे तू गारि दै छी रे? चाचा हम तोरा कहियो गारि देलियै यौ? नहीं से तऽ कहियो देलियै गारि? अखन जे दे रे। कखन? बोल की बात करै छी चाचा जी? भाईजी चाचा जी बिल्कुल झूठ नहीं बोल रहा। चाचा जी कभी हमारा साथ झूठ नहीं बाज सके भैया कब से। लेकिन भाई के साथ गद्दारी भी नहीं करना चाहिए, हम भी सही बोले छियै। बोल। बकरी के नाम ले छक हे दांती लग गेलै। अरे दांती लागलो। अरे से की भेलो? दांती छोड़बो। बकरी के नाम सुन के दांती लग गेलो। दांती लग गेलो भैया। से की? अरे ए बाबू हो दांती छोड़बो ना। अरे से के बता तो सही। हे या मुत मुत भर लिया। पागल की फैक्ट्री रे। मुत दबा दे है को। ओकरा नहीं पकड़िए। भैया खमसा, बता क्या डरे छी तू? भाईजी, एक तो लोग वहिना बता सही, चाचा तो बताहे करे छै। अरे बाबू, सब बराती के खा के तोर सोच बराबर कह देलकौ। ओ चाचा जी तोरा लेके भागला मरबा पर से 3 कोस पर बमरिया आँखि लए लेलकै। अच्छा। हमे भागते भागते कुशिहार जंगल में 17-18 दिन रह गेलिए। अच्छा। बाबू नहीं कहबो। अरे से की भेलो? एहो बाबू, 17-18 दिन भए गेलै, खेबै की डर से। अच्छा। एहि गाम के खरवा से जाय बकरी छकरी चरबै ले, वएह कम बेस झड़ा फिरे ने तऽ वएह खा लिए की। पागल के फैक्ट्री, लोग सुनतो जे पैखाना खेलके ये। खेलिए पैखाना, हम की कहबै, रोटी सब्जी खेलिए यौ। है। ए हो, पैखाना खा कर जबक केहन लागै छै। ए रौ बा। पागल नहीं तो भैया खमसा, लोग की कहतो जे पैखाना खेलके ये? एकर गप सुनक हो, हमर भौजी छै एकटा जदिया वाली, की कहबो बाबू। ओ भाईजी भोर के कहलकै कि जे चाय बनल नाश्ता, कहलकै कि नहि हम नहि करबै, हम नहि करबै। ओ भाईजी कहै छै किया नहि बनेबही नाश्ता? भौजी मुँह हाथ धोइ लेलकै कल पर आ चलि देलकै मास दिस। ओ तऽ भाईजी कहै छै कि हमरा हेरे देखी तऽ रुसल तऽ नहि भागल जाइ छौ, ओकरे पीछू हम चलि देलियै। अच्छा भैया खमसा। भौजी की करलकै, ओहि भैंट के बगल में बैठ रहलै। भैंट के बगल में? ओहि भैंट के बगल में हो। अच्छा। आ भौजी बैठ के उ टटका गुह पकड़ के ले रहल यऽ। हमर भौजी मोटा के लगै छै नढ़िया रे। मारतो या ना में भौजी? के? भौजी बड़ी मार मारतो। नहीं हो, सुगर बड़ मजबूत होइ छै, जे मुँह खाइ छै ओ बड़ी मजबूत छै। अरे पागल। खा के चबहक। एक दिन चलो चलो, हाँ बोला। भैया खमसा, हाँ बोला। एक बात कहियो। बोला। राज बखरी शहर के राज बखरी से तू डरे छी रे? किया नहीं डरबै? बुढ़िया के डर से जे भगवान गेलै बपचोदी भए पंजाब से, अखनी तक मिस कॉल टा नहीं मारै छै। ओ बुढ़िया के डर से? अरे आ देखना छै कि कितना जादू जाने छै भैया खमसा बुढ़िया। शादी के बदला अवश्य दुरागमन में सधा देबे भैया खमसा। बरबर गया नरघोड़ी कहा कितना पानी है। अरे ठीक है। सब गेले पूरा पश्चिम रुपया पैसा कमा के लावल के भैया खमसा। अच्छा। आजू के राती दीना माने रे दुलारा रे हमहू रैने। हर दिया लवलौन भैया देखबसिया। जादू के पोटारिया। कान से एकटा भी खोलि लियौ। ए यौ मास्टर साहब, एकटा कान से हटा ने दियौ तब ने सुनबै। हाँ भाईजी, ई जादू के पटरी लाबलकै यौ। अरे बोल, आ देखना छै कि बुढ़िया कितना जादू जाने छै भैया। ठीक छै, जे जादू लोग गेलै उत्तर दक्षिण पूरब पश्चिम दौलत पैसा कमा के लाबलकै, तू जादू के पटरी लाबलक किया ने? हाँ हाँ भैया खमसा। हे देखलक, हे उ दुनू चिड़िया के देखलक। अच्छा। ओहि दुनू चिड़िया के जब तू मारि के ठीक गिरा धक तखनी बुझ जेबऽ जे हाँ कुछ छौ। एना नहीं हेतौ, तोरे मारि के मारि दै छियौ। हमरा मारि देबक की गाम वाला रगड़ि के मारि देता? हमही एहन छियै जे देखलक डर से सब बैठल छै। ओ तऽ ठीक छै भैया खमसा, वही दोनों चिड़िया के तू देखी भैया खमसा। ठीक चाचा हो। आहे तोहरे आहा माता कमला, आ तोरा सुमर के दोनों चिड़िया के ऊपर हम जादू चलाविए, अवश्य सहारा रहिए गुरुमान। आहे तोहरे सुमारी का गुरुमानी, आजा जादू हाँ हाँ पता है। सन रे जान। जान है भाटी राजबाला सन रे जान। जान रखी है गुरुआना बेटा छिया परदेसियो ने रे जान। आहे यानी गुना चलना गुरमनी आहे यानी गुना संभारी ऐन रीजा जान है रे यानी गुना संभारी ऐन रीजा जान आवन गुना है चिड़िया है ऊ पर रे। हे ई तऽ चिड़िया गिर गेलै। हे चिड़िया गिर गेलै। हे या हे कहने हे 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 गिर हे बे। मुका बंद करा। कहिया से मिर्गी लागै छ? रे चिड़िया गिर गेलै, वएह कहै छियौ तऽ कथी गिरले चिड़िया, ओहिमे तोरा बाप के की जाइ छ? रे मिर्गिया तोरा हे, हे, रे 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 पागल। पागल भए गेलै। एक बार सुन, विश्वास भेलो ने? नहि, विश्वास कोन चीज के? ककरो दुआर पर गेहूँ लड़ल हेतै, पाबनि लए इसबै लए खेलकै, मरि गेलै दबाइ। ओ ऐसे पहले नहीं खाए रहे की? खेलकै या मरतै कलिए। की कहने छो? जहिना दुनू चिड़िया उड़ल चल जाइ रहै, उड़ा धर, नहि तऽ कोनो गाछ अंडा हेतै जाकऽ सब तू। हट! पागल के फैक्ट्री काली जे मारे ने चिड़िया के रे। जहिना उड़ल चल जाइ रहै तहिना जे उड़ा धर, तकर बाद हम सोचि लेबै। आहे जही गुण से मरना गुरमनिया वह गुण संभारी ऐने रही हे रे साबर गुण संभार गन रही जान जान आजू हे मारी रहे चिड़िया हे ऊ परमेन रे। रखी नजरिया गुरुवनिया है बेटा छिया परदेसियो ने रे जान। जान है बेटा छिया परदेसियो ने रे जान। जान रखी गुरुवना भाटी राजबाला सन रे। हे अमरी के बारसा गुरमनिया डेली हे बारसा ई न रही जान जान हे रे डेली हे बारसा ई न रही जान जान चिड़िया ये उड़ल रे राम रामैया आसान रे। हे बे हे बे चिड़िया उड़ गेलै। हे बे हे बे हे बे हे बे चाय भेजबे ने। हे बे हे बे हे हे बे। ई तऽ लागै छै भगवतिया के बेटा रे। चाय। इलिया कुछो बाजै छै। चिड़िया उड़ल जाइ छै तऽ देखबै नहि, कहबै नहि ओकरा रे? ओकरा पीछे तू उड़ि कऽ चलि जेबो। रे छोड़ि दऽ भाईजी हो। भैया। आब दोनों भाई में एक फैसला रहले। भाईजी कहा जे बकरी सर में जीत के चले भत ने। अवश्य भैया खमसा। तो मोली में एगो बात कह दै छियो। बोल। जहिना हमरा भरोड़ा में दे माय बहिन अपना बेटा ले, भतीजा ले, बेटा बेटी ले, सब ले काने छै, तोरा शादी में सबके नाश कर देलकै रहे टोटल बकरी में महिला के नहीं। माताओं बहनों से निवेदन है, बैठ जाओ, आप लोग बैठ के सुनिए ध्यान से। टोटल महिला के नहीं विकलांग बना के आबी तो हमारा नाम ने नरेंद्र मोदी। अरे चलो। ये खपसा। एगो बात करो। बोल। सबसे पहले हमरा शरीर के बांधि दे जे कोनो हवा नहीं लगे। हाँ हाँ भैया खमसा, क्योंकि राज बखरी के रास्ता बहुत कठिनाई के रास्ता, हर डेग डेग पर बोहरा माता के चेला चटिया छे भैया खमसा। जल्दी करो। हेलो। आगे नाढ़ी नहानी सूता बात गे महायु के काटई गोगे देवी गुरीनियो। आगे नाढ़ी नामी सुतवत के माइयो गे काटई देवी के गोरीनी। आगे ही जे जे सूता बाके गे महायु गे बुनई अति आगे सात पहरी जला बतगे माई के बांधी आई देवी सिमानहनी। आगे सात पाटी जलावत रे माइयो के बंधियई ई देवी के सिमाना। आगे सावर गोड़ा सांभर के जगे मायू के बांधी आई देवी की शरीर। आगे सावर गुना साभर के माइयो के बंधियई देवी हे शरीर। आगे निशि भागा रतिया लगे मायू के बीतई देवी कारणी। आगे निशि भागरतिया के माइयो के बीतई ई देवी के करनी। आगे आजो दिन सुमरिया लगे मायू के पाँचो देवी जी नहीं लहते। आगे ना सुमरन के माइयो के पाँचो देवी के गहिला। आज के राती मान के माता यावा राखी हा कहीं आवत न जरिया न गई माता कावलो बेटा ते परदेसी। आई करती मान के आह भैया खमसा बताया बा राखी जल्दी बराती साँझ भैया खमसा है। आह माता कमला, आज तोरा सुमन के राज बखरी सात सब बराती के साजिए। अरे जरिया ने हे माता कमला बेटा परदेसिया। भैया खमसा। भाई जी। बोल। आब तऽ कोनो डर नहि छै। कोनो डर नहीं छै भैया खमसा। जहिना डर के एलियै रे बकरी से सीना तानि के जेबै बकरी। आब सबसे पहिले हाँ बोल। डरने नहि छै तऽ पहिले 5 गो कोच चाही बस। बराती के लिए? हाँ। अवश्य। चाचा के लिए एगो सफारी नहीं तऽ स्कॉर्पियो लए लै छियै। हाँ, किया नहीं। और बैंड पार्टी कए लेबै, ऑर्केस्ट्रा लए लेबै, लड़की के गान बजान के लिए लए जेबै, हमारा बराती के खुश होई। हाँ हाँ भैया खमसा, बोल। चाचा हाँ। हाँ बोल। तोरा लिए एगो स्कॉर्पियो कए लेलियै यार। ठीक छै। बाप चढ़ल कहियो? रे। अरे। हमर बाप ने चढ़ले, तोहर बाप चढ़ै छौ ने? अरे की बात करै छी? नहि, हमरा कहै छियै जे चाचा ओहिपर ड्राइव हमही करब, हम हमे नहि जेबै। अरे रे भैया खमसा, इम्हर सुन। खोँटि के जे कहबक सुनबा से नहि। की कहली? खोटि के नहि बाजी भी पर ई कोन बात भेलै रे? किया? से की भेलो? हमर ई नहि जुड़मे। रे। भैया खमसा। लोक के भाय आबै छै तऽ की नहि दै छै छोट भाय के, तू हमरा कुछो देलक यौ? आहा भैया खमसा, अच्छा तो बोल, तोरा की चाही? हमे काल्हि गेल रहियै ने छतापुर। अच्छा। दरजीबा के कहलियै यौ। हाँ बोल। हेलो हेलो, ओहि दरजीबा के कहलियै ने हे हौ, एगो हमरा अपाची नहि तऽ बुलेट सी देबहक। कहलकै 2.5 मीटर कपड़ा लगतौ, सी देबौ। पागल के फैक्ट्री, बुलेट और अपाची कसाल जाइ छै भैया खमसा, सियल नहि जाइ छै। एकटा तोरा अपाची अवश्य कसा देबो। जेबै एकदम नंगट पानी करने, ककरो टेढ़िया के चाट तोड़ि देबै, ककरो मारि देबै, हम हेलो। टेंग तोड़ा लेबै। ओ अपनो टांग तोड़ा लेबही? हाँ तऽ तब की छियै? ओ यानी झगड़ा के जड़ शुरुआत करेबही? झगड़ा के जड़ि। और दोसर बात, तोरा लिए एक नंबर के एगो सवारी ले लियै यौ। हमरा लिए? हाँ। हमरा लिए बहुत तेज सवारी? एकदम तेज सवारी, ओकर सलेंसर रहै छै ऊपर, हेतबो पानि मे जेतौ आ एकदम जा रहल छै, जर्किन नहि लागतौ। हैं, से कोन सवारी छियै रे? ककरो कहियै नहि उस सवारी के नानी, तऽ पहिले जाके कए लेतै। अरे ओकर नाम की छियै? ओहिमे तेल पेट्रोल मोबिल कुछो नहि लागै छै। किछो नहि? ओहिमे एक डोरी बाँस के अथी गहूम के भूसा। अच्छा। 5 मुट्ठी पत्ता तोड़ के बांस के दा सवारी। मर बेहुदा, अरे ओइ सवारी के नाम तो बतेभी। सरपंच साहब के दुआर पर भोर खुना खाए रहत ने? हाँ। ओकरा दुआर पर भैंस देखलक? पागल कह के नहीं। बराती के लिए कोच, चाचा जी के लिए सफारी, तोरा लिए अपाची, हमरा लिए भैंस है। चलो रहो, रहो, ए। चाचा एतऽ बैठा था, बैठा ठीक बैठा। हम नहीं जानबै कुछो, बैठा। हमें भलिया बराती मालिक, जो कुछ लेना देना हो, शिखर गुटका इने उने दारू भांग चरस जे भी लेबा हमरा से मांगिया। हेलो। बोलिए। भाई जी, अरे कहाँ अरुण मास्टर? बोलिए ना हो। बोलिए, आप बोलिएगा तब ना बोलेंगे। भाई जी, आप ऑर्केस्ट्रा चलाते हैं? जी, चलाते हैं। बाराती में जाइएगा? जाएंगे क्यों नहीं, जब यही काम करते हैं तो जाना पड़ेगा ना। खाली हैं? हाँ, खाली। कौन सा डेट है? अरे खाली हैं? जी, आज खाली है। वाह बेटा, ठीक है। अच्छा सुनिए, आप लड़की रखते हैं? जी। कै ठो लड़की है? 4.5 ठो। चार गो लड़की, एगो उसका बच्चा है तू? हाँ, नहीं, हम नहीं है, उसी में एक बच्चा छोड़ा है। अरे लड़की का सर्व सर्वा तुम ही ना हो? नहीं, हम इस कंपनी का मालिक हैं। भरवा तुम ही ना है रे? नहीं, भरवा हुआ स्टेज पर घूम रहा है। कहाँ है? पीछे में। ये भाई साहब। अलांसर है। इधर आइए भाई साहब। हेलो, आवाज भैया, इसका आवाज आवाज। क्या आप ऑर्केस्ट्रा चलाते हैं? हम चलाते नहीं है, लड़की लेकर आते हैं और मालिक वहां बैठा हुआ है। सुनिए। हाँ। अभी खाली हैं? हाँ, हम खाली हैं। जरा लड़की को लाइए यहाँ, मजरा दिखाइए हमको। अच्छा। जो सट्टा बकाइएगा, मोबाइल के द्वारा आपको पैसा भेज देंगे। मोबाइल समझे? के द्वारा? हाँ, लड़की को चलिए, बुला ठीक तो है। जरा नाच गा के दिखाएगा। ठीक है। जल्दी बुलाओ। नंबर दे हेलो। दीजिएगा नंबर। हेलो। लीजिए। हेलो भैया, उधर छोड़िए मोबाइल को चार्ज में, इधर देखिए। आइए चलते हैं सीन के माध्यम से, प्यारा सा रिकॉर्ड के माध्यम। चलिए, सीन के माध्यम से देखेंगे। चलिए, गाना को प्ले कीजिएगा। हेलो हेलो, गाना बंद कीजिए अभी, अभी गाना बंद कीजिए। यही सब लड़की है। इधर आइए मैडम। आ गो बाबू गए इधर ए। लाइट चलाइए ना। इसको इधर बंद कीजिए, इसको चलाइए ना। अरे उसको निकालिए ना, लाइटिंग चलाइए ना। आप लोग काहे उधर कर रहे हैं? हाँ। तोरा के ठीक है, नहीं है भाग नहीं हुआ तब। हाँ, इससे बात कीजिएगा। इधर है, यहाँ पूछेंगे इसको। मैं इधर आइए। क्या बात है, बोलिए। क्या देखने में, वाह, नाश्ते का की हो ना? हाँ, हम नाश्ते गाती हैं। चीज तो ठीक है। इधर आ, ए, ए लड़की, इधर आ, इधर ही आओ। क्या तुम नाश्ते गाती हो? ए, साइलेंट होके सीधा खड़ा रहिए। क्या इसलिए क्या? साइलेंट? हाँ। क्या साइलेंसर कहीं किया? आप मेरे देह में टच किए ना, इसीलिए हम बोले आप साइलेंट होके खड़े रहिए। चांद नहीं होता तो सितारा भी नहीं होता। ये छोरी इतना फैशन नहीं करता तो छोड़ा सा आवारा नहीं होता। ए इधर ये लड़का का दोष कहीं नहीं, लड़की बड़की मोबाइल बताता है। हाँ। वही आम गाछ लग छियो, हमी को कह रहा है। इधर आइए, ए इधर आ लड़के, इधर आओ। ए बाप रे बाप, इधर आओ। बोलिए, क्या बोल? तुम नाश्ते करती हो ना? हम नाश्ते गाते हैं। चीज सतह हो तो पर छो भरवाड़ी। ठीक है, सुनाइए तो जरा। और ये चलिए।